एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर आईआईएम जम्मू दे पंजमें दीक्षांत समारोह दे सिलसिले च कल जम्मू दे द'ऊं दिनें दे दौरे पर आवा'रदे न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर बैंक दी केईं स्कीमें गी शुरू करदे होई आखेआ जे बैंक समाज दे सभनें वर्गें तोड़ी माली फायदें आस्तै पुज्जा'रदा ऐ ते एह् केंद्र शासत प्रदेश च सारें कोला मता विश्वास आह्ला ते भरोसेमंद बैंक ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें प्रौद्योगिकी दे विकास फंड आह्ली स्कीम तैह्त माली पोशन गी 50 करोड़ रपेऽ तोड़ी बधाने गी मंजूरी दित्ती ऐ। ते सलाना खीर भवानी मेला अज्ज गांदरबल तुलमुला च शुरू होआ। बड़ी मती गिनतरी च शरधालुएं, खास करी कश्मीरी पंडतें, मंदरै च मत्था टेकेआ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर कल बडलै थमां दो दिनें दे दौरे पर जम्मू आवा'रदे न। ओह् जम्मू च इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट दे पंजमें सालाना दीक्षांत समारोह गी संबोधित करङन। साढ़े संवाददाता नीम गुलशन रैना होरें जानकारी दित्ती ऐ जे राष्ट्रपति होर कुल 214 विद्यार्थिएं गी एमबीए दी डिग्री प्रदान करङन। उंदा श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड मत्था टेकने दा बी कार्यक्रम ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सब्भनें लेई सेह्त नमें भारत दा प्रण ऐ। उनें आखेआ जे औने आले ब'रे उंदे लेई होङन जेह्ड़े सेह्त दिक्खभाल च निवेश करदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सेह्त सरकार दे प्रमुख तरजीह आले खेतरें च इक ऐ। उनें गलाया जे पिछले 8 ब'रें दौरान सेह्त सरबंधी ढांचे गी बनाने, किफायती सेह्त सेवां उपलब्ध करोआने, म्यारी सेह्त सेवां पजाने ते उपलब्ध करोआने लेई लगातार कम्म कीता जा करदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज जम्मू कश्मीर बैंक दी सरकारी कर्मचारियें आस्तै केईं स्कीमें दी शुरू करोआया। इस मौके उप्पर बोलदे होई श्री सिन्हा होरें आखेआ जे मजबूत ते बहुआयामी बैंकिंग सरिस्ते कन्नै जम्मू कश्मीर बैंक समाज दे सब्भनें वर्गें दी अर्थव्यवस्था तोड़ी पुज्जा करदा ऐ। उनें आखेआ जे माली तौर पर सारें गी शामिल करियै रींगें च खड़ोते दे हर आदमी तोड़ी माली फायदा पुजाया जा'रदा ऐ। उनें गलाया जे जम्मू कश्मीर बैंक चुनौतियें दा सामना करने च बी लचीलापन दसदे होई केंद्र शासित प्रदेश च सारें कोला मता विश्वास करने जोग ते भरोसेमंद बैंक बनियै उब्भरेआ ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे बैंक गी अगले माली ब'रे तोड़ी मौजूदा 15 लक्ख रपेऽ दी बीमा राशि गी 25 लक्ख रपेऽ तोड़ी करने दे निर्देश दित्ते गे न। भारती रिजर्व बैंक नै प्रमुख ब्याज दर च बदलाव कीता ऐ। रेपो दर 50 आधार अंक दे बाद्दे कन्नै 4.90 फीसद होई गेई ऐ। मौद्रिक नीति समिति नै हाल च गै रेपो दर 40 आधार अंकें दा बाद्दा कीता हा। रिजर्व बैंक नै मुद्रास्फीति दी दर 6.7 फीसद ते सकल घरेलू उत्पाद दी दर 7.2 फीसद रौह्ने दी मेद जाहिर कीती ऐ। बैंक नै पैह्ली तिमाही च मुद्रास्फीति दी दर 6 फीसद थमां बद्ध रौह्ने दा अनुमान जताया। उनें गलाया जे मौद्रिक स्फीति गी तय लक्ष्य पर आह्नने आस्तै गैईं पुट्टियां जा करदियां न। आरबीआई दे गवर्नर होरें गलाया जे स्थायी जमा सुविधा ते सीमा स्थायी सुविधा दी दरें च बी बाद्दा कीता गेआ ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें प्रौद्योगिकी विकास कोष योजना तैह्त वित्त पोषण दी राशि बधाने गी मंजूरी दित्ती। हून एह् राशि प्रति योजना दे स्हाबै कन्नै 10 करोड़ रपेऽ थमां बधाइयै 50 करोड़ रपेऽ करी दित्ती गेई ऐ। प्रौद्योगिकी विकास कोष योजना दा उद्देश्य भलेआं लौह्के, लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्योगें ते स्टार्टअप कन्नै बनाए गेदे उपकरणें, उत्पादें, प्रणालियें ते प्रौद्योगिकी दा स्वदेश च गै विकास करने च मदद करना ऐ। एह् फैसला आम बजट दी घोशणा मताबक ऐ ते रक्षा खेतर गी आत्मनिर्भर बनाने गी बी बढ़ावा देग। अजें तगर इस स्कीमै तैह्त 56 प्रोजेक्ट मंजूर कीते गे न। जम्मू कश्मीर सरकार नै 228 जन औषधि केंद्रें गी चालू करी दित्ता ऐ, जित्थै उच्च म्यार ते गुणवत्ता आलियां दोआइयां, सर्जिकल उपकरण ते होर दूइयां चीजां किफायती भाएं पर उपलब्ध न। एह् केंद्र सरकारी सेह्त दिक्खभाल आले इदारें च, जम्मू ते श्रीनगर दे अस्पतालें च, जिला अस्पताल, उप जिला अस्पताल ते बुनियादी सेह्त केंद्रें पर कम्म करा करदे न। इत्थै रियायती ते किफायती भाएं पर म्यारी दोआइयां लोकें गी उपलब्ध करोआइयां जा करदियां न। केंद्री मंत्रिमंडल नै अज्ज खरीफ दे खुश खरीद ते बिकवाली आले मार्केटिंग सीजन 2022-23 आस्तै घट्टोघट्ट समर्थन मुल्ल गी मंजूरी दित्ती। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे इस कन्नै निवेश ते उत्पादन च बाद्दा होने दे अलावा करसानें आस्तै कीमतें च सुधार, आत्मनिर्भर भारत दे लक्ष्य गी हासल करने च मदद थ्होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च बायोटेक स्टार्टअप प्रदर्शनी दा उद्घाटन करङन। श्री मोदी होर इस मौके पर इक जनसभा गी बी संबोधित करङन। जैव प्रौद्योगिकी विभाग ते जैव प्रौद्योगिकी अनुसंधान सहायता परिषद 2 दिनें दी इस प्रदर्शनी दा आयोजन करा करदे न। इस दौरान उद्यमिएं, निवेशकें, उद्योगी लीडरें, वैज्ञानिकें, शोधकर्ताएं, उत्पादकें, सरकारी कर्मचारिएं बगैरा कन्नै जुड़ने दा इक मंच उपलब्ध होग। परिषद दे 10 ब'रे पूरे होने दे मौके पर इस प्रदर्शनी दा आयोजन कीता जा करदा ऐ। एह्दा विशे सार ऐ बायोटेक स्टार्टअप, नमियां काढां, आत्मनिर्भर भारत। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दिएं खबरें कन्नै निर्मल विक्रम। गांदरबल जिले दी तुलमुला थाह्र अज्जै थमां सलाना खीर भवानी मेला शुरू होई गेआ ऐ। बड़ी मती गिनतरी च कश्मीरी पंडितें ते सैलानियें माता खीर भवानी मंदरै च मत्था टेकेआ। प्रशासन आसेआ मेले लेई सुरक्षा दे पुख्ता बंदोबस्तें दे इलावा श्रद्धालुएं आस्तै लोड़चदे होर दुए प्रबंध बी कीते गेदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सब्भनें गी, खास तौर उप्पर कश्मीरी पंडित समुदाय गी ज्येष्ठ अष्टमी दे मौके पर मुबारकबाद दित्ती ऐ। अपने इक ट्वीट च प्रधानमंत्री होरें माता खीर भवानी थमां सब्भनें दी खुशहाली ते नरोई सेह्त दी कामना कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज रजनी बाला हुंदे घरा दा दौरा लाया, जिंदी कश्मीर घाटी च आतंकवादिएं आसेआ हत्या करी दित्ती गेई ही। सांबा च उंदे परोआर कन्नै बसोस प्रकट करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन उनेंगी हर संभव सहायता देग। उनें रजनी बाला हुंदी सेवा दी सराहना करदे होई आखेआ जे ओह् बड़ी मती पसंद कीती जाने आह्ली अध्यापका ही। कोविड थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर हून 98.72 फीसद होई गेई ऐ। इस लागै थमां ग्रस्त 999 मरीज पिछले 24 घैंटे दौरान ब्हाल होए न। इस्सै अवधि दौरान 5233 कोविड दे नमें मामले बी सामनै आए न। पिछले 24 घैंटे दौरान कोविड करी सत्तें लोकें दी मौत बी होई ऐ। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त 194 करोड़ 43 लक्ख टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके न। जम्मू कश्मीर सरकार नै जम्मू दे जियोलॉजी ते माइनिंग विभाग दे सरकारी खाते चा 29 लक्ख रपेऽ कड्ढी लैने च तथाकथित तौर उप्पर होई दी हेराफेरी दे जांच दे आदेश दित्ते न। आरोप ऐ जे एह् रकम गाह्क दे खाते च मुंतकिल होने दे बजाए न्यू प्लाट जम्मू दे ट्रेजरी दफ्तरा चा हेराफेरी करियै कड्ढी गेई ही। एह् जांच 15 दिनें च पूरी कीती जाग। भारत ते वियतनाम नै 2030 तक्कर रक्षा सैह्योग दे सांझे नजरिये कन्नै संयुक्त दृष्टिकोण पत्तर उप्पर दस्तखत कीते न। एह्दे कन्नै मजूदा रक्षा सैह्योग होर मजबूत होग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें हनोई च वियतनाम दे रक्षा मंत्री हुंदे कन्नै गल्लबात कीती। इस बैठक च दपक्खी रक्षा सैह्योग दा होर विस्तार करने ते खेतरीय ते वैश्विक मुद्दें पर चर्चा होई। इस मौके माल परिवहन दे खेतर च आपसी हित आह्ले समझौतें उप्पर बी दस्तखत होए। कुसै मुल्खा कन्नै कीता गेदा वियतनाम दा एह् पैह्ला बड्डा समझौता ऐ। बैठक दौरान वियतनाम गी 50 करोड़ डालर दी रक्षा दोआर सहायता गी खीरी रूप देने पर सैह्मति होई। जम्मू श्रीनगर जरनैली सड़का पर दौनें पास्से दा गड्डियें दी आओजाई गी ब्हाल करी दित्ता गेआ ऐ। अज्ज दपैह्री उधमपुर च समरौली थाह्र पस्सियां पौने करी थोह्ड़े चिरै लेई हाईवे गी बंद करी दित्ता गेआ हा। फौरन सड़क साफ करने आह्ली कार्रवाई परैंत 2 घैंटें च गड्डियें गी परतियै आने जाने दी छूट दित्ती गेई। जम्मू कश्मीर च अज्ज मौसम खुश्क ते गर्म रेहा। मौसम विभाग नै अगले 24 घैंटें दौरान मौसम खुश्क बने दे रौह्ने दी पेशगोई कीती ऐ। विभाग आसेआ दित्ती गेदी जानकारी मुजब तापमान च होर बाद्दा होई सकदा ऐ। बाबा ब्रह्मचारी मंदर कागा धनु चढ़ाई ब्लाक टिकरी तसील ते जिला उधमपुर च हर ब'रे आह्ला लेखा इस ब'रे बी कल 9 जून गी बड्डे भंडारे दा आयोजन कीता जा'रदा ऐ। बाबा ब्रह्मचारी मंदर कागा धनु चढ़ाई दे सेवक चैन सिंह देहाती होरें सभनें गी अपील कीती ऐ जे ओह् बधी चढ़ियै एह्दे च हिस्सा लैन ते प्रसाद ग्रैह्ण करियै पुन्न दे हकदार बनन। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर आईआईएम जम्मू दे पंजमें दीक्षांत समारोह दे सिलसिले च कल जम्मू दे 2 दिनें दे दौरे पर आवा'रदे न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर बैंक दी केई स्कीमें गी शुरू करदे होई आखेआ जे बैंक समाज दे सब्भनें वर्गें तोड़ी माली फायदे पुजा करदा ऐ। ते एह् केंद्र शासित प्रदेश च सारें कोला मता विश्वास आह्ला ते भरोसेमंद बैंक ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें प्रौद्योगिकी दे विकास फंड आह्ली स्कीम तैह्त माली पोषण गी 50 करोड़ रपेऽ तोड़ी बधाने गी मंजूरी दित्ती। ते सालाना खीर भवानी मेला अज्ज गांदरबल तुलामुला च शुरू होआ। बड़ी मती गिनतरी च श्रद्धालुएं, खास करी कश्मीरी पंडितें, मंदरै च मत्था टेकेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।